नइखे पिटाई बबुआन से तू आगा पापा का हाथ से बांध के नइखे पिटाई बबुआन से बबुआन से खाहू के ठीक नइखे जवाना के ओहो रंगदार बने वीडियो बना के कौन हो सुनो तरा खाहू के ठीक नइखे जवाना के ओहो रंगदार बने वीडियो बना के कि हल्ला करेला सा झूठे हवा बांध के तो हादे पूछ ली है दुनिया जहान से के नइखे पिटाई बबुआन से अच्छा हादे दुआरा पापा का हाथ से बांध के नइखे पिटाई बबुआन से के नइखे पिटाई बबुआन से के नइखे पिटाई बबुआन से 300 में दिन भर कर सो देहारी बेटा रंगदार बने खटेली मतारी साला भोकनी के भेद हम बताही के तना जवन पहिले से झुकल बा झुकाही के तना ऐसन का कहता रे सके खेलनी जान से कहे दे हाथ पूछ ली है दुनिया जहान से के नइखे पिटाई बबुआन से हाथ दुआरा पापा गहा से बांध के नइखे पिटाई बबुआन से अरे थेथर बड़ा सन के नइखे पिटाई बबुआन से के नइखे पिटाई बबुआन से आरर शायरी धर्म बीर के बात ली मान हो धसिए के राखो सही राजू बबुआन हो एक के नहीं था लगी हम कहले सही कहता तू दादा मोदी गइले बिना चपले के कौन मुहे बोलियो करनी गलत सन से हरे पूछ ली है दुनिया जहान से के नइखे पिटाई बबुआन से हरे दुआरा पर सदी से बांध के नइखे पिटाई बबुआन से अरे वही रास्ते बना सन